तमन्नाओं दुआओं खड़ी आया है ओतरी बुलंद आवाज़ से सलावत दुआओं जे कबूलियत वारी रात आ गुनाहन जे माफ़ी वारी रात आ जागण की रात आ मासूम जी शहादत की रात आ कोई खाली न मोटंदो मायूसी कंजूसी बाहर छॾे पंहिंजे पंहिंजे दुआउनि खे ज़हननि में रखी बाबुल हवाए हज़रत इमाम मूसा काज़िम अलैहिस्सलाम रज़ामंदी जे लाइ सलावात पढ़ो बुलंद आवाज़ मुझी दुआ है हर अज़ादार के दुनिया की हर परेशानी मुसीबत तकलीफ़ का अल्लाह महफूज फरमाए आमीन ॾाढिया चवंदा मुझा अल्लाह सां सभिनि जे रिज़्क़ रोज़ीअ में बरकत अता फरमाए हिन शहर के अमन जो शहर करार ॾे मुझा अल्लाह जेतिरा मोमिनीन बीमार आहिनि ख़ास करे मोमिना जे लाइ के मोमिन ज़िम्मेदारी लाती आहे मोमिना साजिदा बीमार आहे मुझा अल्लाह उनखे मुकम्मिल शिफ़ा अता फरमाए चाचो ज़वार मोहरम अली या उनजा भाइर सौट अज़ीज़ मिट माइट जेतरा शिरकत करे रहा है आज़ादारी मजलिस में मुझा अल्लाह उन्हनि सभिनि जो तहफ़्फ़ुज़ फरमाए साउंड ऑपरेटर खां वठी कैमरामैन ताईं जेतरा भी आज़ादारी शबीर में ड्यूटी करे रहा है मुझा अल्लाह उन्हनि सभिनि जो हाजत पूरी फरमाए ये सभी दुआओं ज़हनन में रखी सलावात पढ़ो बुलंद आवाज़ मजमू तमाम घणो आ सलावात जो आवाज़ थोड़ो आ जेतरा सैयद ला ओतरी बुलंद आवाज़ से सलावात इमाम ज़माना जे ज़हूर खातिर वाजिब समझी सलावात पढ़ो बुलंद आवाज़ एक सलावात अहिड़ी पढ़ो जी अल्लाह तव्हांखे हिन ई साल 14 जो ज़वार पढ़ाए अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम बिस्मिल्लाहिर अस्सलातु वस्सलामु अला सय्यदिल अंबिया वल मुरसलीन सल्लल्लाहु सय्यदना
मौला सकलैन बिलकासिम मोहम्मद अस्सलातु वस्सलाम अला अस्सलातु वस्सलाम अला अमीर हसन मसमूम वल हुसैन गरीब कायनात जो मुझा सुनी शिया बारा मेरी इसमें दवा अदब वनो सोना को बैठाया प्यारे बादशाह झुका दे नजर दा अजन रोइंदे दुआ घुरो दुआ अल्लाह रद्द न कर दे क्योंकि खबर आ तो मसाए भी है अदब वनो करबला ये दिवस जो बादशाह में झुका दे नजर था जगह नसीहत तस्दीक ना जगह इश्क में बैठा है नई साल मौला घुराई दो ताज राण दे इज्जत कसम हुसैन वडो अमीरा वडो बादशाह मां पुजा गया तबदी मौला तो गरीब चौथा सरायो समझदे डाढो रोईंदे नवाब करबला फरमाया जमाना जात जो गरीब न कबीले में गरीब न खानदान में गरीब न हसब में गरीब नवाब करबला फरमाए तो गरीब ने करे तो सराया मूसा ज़ैनब गरीब वाह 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 बड़ा आजादार है बड़ा मात अंजला बदला है अपना चाचा महरमानी हुसैन तो तीन गरीब सराया कब्रन ते कुबा मुझी माँ जी कब्र अज भी उस दे वाह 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 मलकवारी बड़ा खुदा जो कदम जबो जी माँ उजड़ी वही हुजे उन्हें जा बच्चा ही गरीब थी दिया जो ज़हरा दे कब्र दे साया दे रात जो दियो खुदा जो कसम पुछाई दावत दो नसो हुसैन दे मां जी कब्र के अन्या लफ्ज़ बदलाए बड़ा हुसैन थे तो गरीब की नसराया और जदी सकीना जहत अज भी कब्र में मथा है वाह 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 खुदा जो कदम हुसैन वडो अमीरा मौला हयात
मौला हयात ही दई ये तुझो दाहू कब्र हुसैन ते पुजन रोई बिवाद जुमलो पड़ा शार मदीना हुयो हसने जो बचपन हुयो सजे जानवते अमीर हसन वेठो खबे जानवते गरीब हुसैन वेठो नबी प्यार कंदे कंदे हसन जा लब चुमियो हुसैन जो गलो चुमिया बई भावर नाने के गले में भाकुर पाए पेशानियां दे बोसो ने अमीर हसन तो तारुफ करा अमीर के खेचे वो नबी रोई फरमाए तो हसन अमीर उन्हें खेचे वो नबी फरमाए तो अमीर उन्हें के जे बाबे जो नालो अली हुए समझते ॾाढो रोई नबी फरमाए तो अमीर उन्हें के जी मां जो नालो बतूल हुए रोई रोई नबी तो फरमाए अमीर उन्हें के खुदा जो कसम हसन जो तारुफ कराए हाने हुसैन नबीरा हथ बता धीमे लहजे से तो बाबा अमीर जो तारुफ कराए गरीब के छेबो हुसैन का गला चुमी नबी तो फरमाए हुसैन तारुफ करबला याद कर यार हुसैन नाने की झोली छलिया बजदो आयो जजाते बतूल मुसले तेरे थी हुसैन की दो सहरा मुसलो चले दियो अगते वे पीछे की मां जियते नरो ओ हुसैन मातो के चौपी पर ओ हुसैन माये दर माच चौपी पर रोई रोई छे तो अम्मा अजुनाने के झोलियों में बैठा से हसन जो तारुफ कराए मां पूछा कई मास गरीब कई के चलो रोई छे गरीब तो चला अम्मा हरम के नाने का पूछी दे गरीब करके छे जे पढ़ायो तई मशार त पढ़ान रावी लिखंदा क्यों बतूला झोलिया में हुसैन पर कौन भी निठो जमीन दे विचाए तो ज़रा माचिया दे नरो रोई चेती किए नरो जो हुसैन रोई दो आया बाबा तारुफ कराए हुसैन गरीब किया नबी फरमाए तो गरीब होने के चेबो सर खामुरे दिसो ओ गरीब होने के चेबो आज को अधात जो बंदर छड़े ओ गरीब होने के चेबो आज जो जवान मारा वजन ओ गरीब होने के चेबो कोलाब जियल भेड़ जा पुरपा चिट्टे
सी डोयू नहीं चे चाचा मुझे चोले जी दामन जी बात विसाण वारो कोई न बचो मां सकीना उजड़ी वैया अम्मा पादो फकत काल हो तबारक व ताला फी मुहकम किताबुल्लाह बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वजअलनी मिन लदुनका सुल्तानन नसीरा सलावत सलावत वाजिब समझी बुलंद आवाज से पढ़ो। अज दिल चाहे थी तो मैं घणो पढ़ा एक राजी बिठायो वो चुप बिठायो यकीन आहे सभिनि जी रज़ामंदी आहे छो जो रात जागण जी रात आहे हे रातियूं शरीफ़नि खे नसीब में मिलंदियूं आहिनि कमीनो वेझो ई न ईंदो आहे पंहिंजा घर तड़ बचा ॿार छॾे सब कुछ विसारे उन्हनि हस्तिन खे यादि कयो अथव जेकी क़यामत में वरी ॿियनि खे छॾे तव्हां जे कॾ लॻंदा आयो किथे जिते असां रहंदा आहियूं अचो उते रहायो एहसान जो बदिलो एहसान हिन दुनिया में ही चाहे जो कोप शरीफ़ को न विसरंदो आहे ही त काइनात खे शराफ़त सेखारण आया थोड़ो ॻाल्हाईंदो तो मैं घणो पढ़ंदुसि मौसम जे तब्दीली जे करे गले ऐं ज़ुकाम जी घबराहट ज़रूर आहे पर मुंहिंजी दिलि चाहे थी त अॼु छिकछिका बि कान्हे एॾो ड्रेगारो बि कोन्हे दिलि खोले पोइते वरी मूंखे बि इंतज़ारु कोन्हे इमाम हुसैन बचन सां आबाद रखे आमीन ॾाढा चवंदा कयो जॾहिं बि केरु दुआ घुरे न ख़ासि करे मिंबर हुसैन ते मां त बदी अर्ज़ थो कयां इंतज़ारु कंदा कयो कोई ज़ाकिर बंदो मिंबर ते दुआ घुरे आमीन ॾाढा चओ छो जो तुंहिंजे आमीन चवण जो मुंतज़िर आहे इमाम ज़माना कोई बंदो हिन सुहिणी महफ़िल में आमीन चवे तो मां इमाम थी करे इहा दुआ पूरी करे छॾियासीं जिम्मेदारी से पढ़ंदो आहियां हर इबादत में दुआ रद थिए त थी सके थी हालत नमाज में दुआ रद थी सके तमूरे ॾिसो रोज़े जी हालत में दुआ रद थी सके थी एहराम बदल थस तवाफ के दौरान दुआ घुरे रद थी सके थी सॼे ॾींहं जा थक लही वेंदव ज़िक्र शबीर जो कसम खणी ॻाल्हि तो कयां वाहिद इबादत आहे ज़िक्र हुसैन जंहिंमें दुआ रद ई न थींदी आहे छाजे करे दुआ रद न थींदी आहे मासूमीन फरमाइनि था जॾहिं मजलिस हुसैन में कोई बंदो दुआ घुरंदो आहे आमीन चवण वारा असां 14 हूंदा जॾहिं असां आमीन 14 चवंदासीं अल्लाह उहा दुआ रद ई न कंदो हिकु सलावात अहिड़ी पढ़ो जीअं सभई दुआऊं क़बूल थी वञनि सलावात पढ़ो माहे रजब मुरजब जो महीनो आहे बाबरकत भरियो महीनो आहे दुआउनि जी क़बूलियत वारो महीनो खुद खुदा फरमाए तो 3 महीना अहिड़ा आहिनि जेके विरहाए छॾिया आहिनि तवजो आहे अलाए
जिनके घरन में मफातिया वो ज़रूर पढ़िया भी होंदा अगर नथा पढ़ी सको तो के ज़ाकिर आलम का बुधो भी होंदा 3 महीना ॿियनि महीननि खां अफ़ज़ल है ॿियनि महीननि खां फज़ीलत में इबादत में शान में मान में दुआउनि जे कबूलियत में 3 महीना अफ़ज़ल है कहिड़ा महीना ख़ालिक तो फरमाए माह रजब तवज्जो आहे लाए ॿियो माह शोबान टियों माह रमज़ान ये 3 महीना ॿियनि महीननि खां अफ़ज़ल है तवज्जो मुड़े हुजे छाजे करे 3 महीना अफ़ज़ल है ख़ालिक तो फरमाए हबीब माह रजब अफ़ज़ल इने करे आ जो मां खुदा जो महीनो आ मां अल्लाह जो महीनो हलो ॾाढो हले तो यार दिल चे दी 2-3 कलाक पढ़ा पर उते जेका ये मजबूरी हूंदा सलावात पढ़ो बुलंद आवाज़ ख़ालिक तो फरमाए माह रजब मां अल्लाह जो महीनो नबी तो फरमाए शोबान मां मोहम्मद जो महीनो जेको न ॻाल्हाईंदो वो कब्र में ॻाल्हाईंदो जो हितां तैयारी थो करे कब्र जी ॻाल्हि समझ में अची वई अदब जी बददुआ न ॾियां त जेको हिते न ॻाल्हाईंदो कब्र में न ॻाल्हाईंदो इहा अदब जी बददुआ आहे ईअं न जेको हिते न ॻाल्हाईंदो हिते तैयारी थो करे कब्र में तू न ॻाल्हाईंदे हिते ॻाल्हाए तैयार थी वञ कब्र में तुंहिंजी जाइ ते या अली ॻाल्हाईंदो या हुसैन ॻाल्हाईंदो समझ में न बाबा हिते तैयारी करे हिते ॻाल्हाए या हुसैन कर या अली कर पोइ कब्र में छा थींदो चोॾहां अची वेहंदा कंहिं पासे को अली चवंदो न पुछो से मुंहिंजो आहे तवज्जो आहे कंहिं पासे को हसन चवंदो न पुछो सी मुंहिंजो आहे हुसैन चवंदो हटी वञो हे त आहे ई मुंहिंजो अज़ादार हुसैन जो आहे तवज्जो आहे ॻाल्हाए ॻाल्हि सम्झ में अची वई माह शोबान जो माह रजब खां माह शोबान महीनो मथो अचण वारो वरी शोबान व रमज़ान माह शोबान मां मोहम्मद जो महीनो माह रमज़ान ख़ालिक तो फरमाए हबीब इन्हनि खे चओ मुंहिंजे मोमिननि जो महीनो आहे मुंहिंजे मोमिननि बंदनि जो आबिदनि जो ज़ाहिदनि जो ये न थे तो ॿियनि महीननि में ख़ुशि वरी रमज़ान में बीमार हूअं 2 मानियूं खाईंदो हो हाणे रमज़ान अची वियो तो वरी 3 खाइण शुरू कयूं बग़ैर ॿिन सबबनि जे रोज़ो ॼाणी वाणी न रखे मासूम तो फरमाए इन करे रोज़ो भॻो यानी 60 रोज़नि जो कफ़ारो अदा कर बग़ैर सबब या बीमारा या मुसाफिर तवज्जो आहे अलाए रोज़े जी हालत में सुहिणो अली वारो लॻंदो ॿियो केरु रखे या न रखे हुनजो त क़बूल ई कोन्हे पहिरियां ई टोड़ी वेठो आहे तवज्जो आहे अलाए ॻाल्हि सम्झ अचे माह रजब मुंहिंजा लाइ सभई महीना तव्हांजा तो ख़ालिक जान तो ही बढ़ाया रात जो ॾींहुं ख़ालिक तो फरमाए माह रजब मां पाण ॾे मनसूब इन करे कयो आहे कोलाब जियल वारा सॼे ॾींहं जा थक लही वेंदव ख़ालिक तो फरमाए रजब महीनो मां पाण ॾे मनसूब इन करे थो कयां जो इन माह रजब जे 13 तारीख़ ते उन हस्ती जी आमद थी आहे जंहिंजूं अखियूं मां अल्लाह जूं अखियूं जैजी जुबान मां अल्लाह जी जुबान निशान माह रजब अल्लाह जो महीनो अल्लाह जो ख़ालिक तो फरमाए एहसान जो बदलो एहसान जेको मुंहिंजे महीने में हिकिड़ी नेकी करे तवज्जो आहे अलाए
उन्हें हाथ बुलंद करे, हाथ बुलंद। 70 नेकियों न 70,000 नेकियों के बदले जो सवाब नहीं छड़ी दो बास। हिकड़ो रोज़ो रखी, हिकड़ो खालिक तो फरमाए हिकड़ो जहन्नम जो दरवाजो बंद। तवज्जो आहे अलाई रोजे रखण वारे ब रोजा रखे ब जहन्नम जा दरवाजा बंद, 7 रखे 7 ही बंद। तवज्जो आहे अलाई वो 7 में 7 ही बंद त हेॾे वरी छा मिलंदो? 8 ही खुलियल नज़र ईंदई। 8 जन्नती दरवाज़न जो आवाज़ ईंदो जिथां वणई गुज़री वई। यार समझी एक सलावत पढ़ो बुलंद आवाज़ सां। सूरह बनी इसराइल की हिकड़ी आयत तिलावत कया जंहिंमें नबी दुआ घुरिया वजअली मिन लदुनका सुल्तानन नसीरा। मुझा अल्लाह देन मददगार। तवज्जो आहे अलाई कुरान की शक्ल में आयत बाद में पढ़ी पढ़ी पहरा नबी दुआ घुरी वजअली मिन लदुनका सुल्तानन नसीरा। मुझा अल्लाह मुझे मददगार दे, नसीर दे, ताकत वारो दे। मैदान की जीनत हुजे बेजीनत न हुजे, मैदान में वने या मारे मोटे या भजाए मोटे। नबी तो फरमाए मुझा अल्लाह मुझे मददगार अहड़ो दे। मैं वडो लफ्ज तो पढ़ा हर कंहिंजे घर मां न पंहिंजे घर मां ॾे। छोजो तू खालिक खालिक हुजण में बेअब हूंदे, जेको मददगार पंहिंजे घर मां ॾींदे वो मदद करण में बेअब नज़र ईंदो। वजअली मुझा अल्लाह मिन लदुनका सुल्तानन नसीरा। मददगार दे, सुल्तान सरदार अहड़ो दे जो मैदान की जीनत तवज्जो मोड़े हुजे। अहड़ो न दे जो पुछाईंदो वते ज़ाल खां त अमर मुंहिंजो घर कहिड़ो आहे। जंहिंजी ॿुधल आहे उहे ॻाल्हाए। ॻाल्हि सम्झ अची वई। नबी दुआ घुरी पहिरियां आवाज़ कुदरत आयो हबीब तुझे दुआ जे इरादे जी ज़मान आहे अव्वल में मूंखे ख़बर हुई। तैया घुरंदे दुआ माने जे करे पहिरियां ई इंतज़ाम प्रोग्राम करे छॾियो आहे। घर अहिड़ो बणायो आहे, अहिड़ो राज़ो, अहिड़ो मज़दूर तवज्जो मुड़े हुजे जो इब्राहिम खलीलुल्लाह मुझे दोस्तन में अजीम दोस्त बनाए ठाहिण वारो भी मासूम, खुद घर भी मासूम। तवज्जो आहे अचण वारो भी मासूम। अली अमीर अल मोमिनीन जी आमद थी की एक मर्तबे जाबिर बिन अब्दुल्लाह अंसारी। जाबिर जो नालो ॿुधल आहे उन सां ॻाल्हाए। जाबिर बिन अब्दुल्लाह अंसारी वो सहाबी रसूल आहे जेके रसूल भाउ सॾींदो आहे, बतूल चाचो सॾींदी आहे। इन खां वधीक मां शान छा पढ़ा। जाबिर बिन अब्दुल्लाह अंसारी वो सहाबी रसूल आहे जेको हदीस किस्सा जो रावी आहे। हदीस किस्सा बतूल जे घर जे चौक गिर्द अंदर जी कहानी आहे, यानी दुनिया वारन के समझ में अची वई ॻाल्हि न। जाबिर उहो आहे जंहिं 7 मासूमन जी ज़ियारत कई आहे। पंहिंजे दौर ज़िंदगी में हाल हयात सरवर कायनात फरमायो भा जाबिर तुझो एडो वडो मकाम बुलंद आहे अल्लाह के नजदीक जो पंहिंजे दौर ज़िंदगी में
बिन मोहम्मदन जी भी ज़ियारत कंदे तो वरी बिन अलीयुन जी भी ज़ियारत कंदे। मां मोहम्मद अबे मोहम्मद बाकर जी ज़ियारत तवज्जो आहे लाइदा। अली अली अमीर अल मोमिनीन बो अली ज़ैन अल आबिदीन। यार समझी हुई 70 मासूम जी ज़ियारत की जाबिर बिन अब्दुल्लाह अंसारी वो रावी तारीख अली अमीर अल मोमिनीन ज़ियाल मुबीन किताब जो नालो जाबिर बिन अब्दुल्लाह अंसारी हथ अदब सबदा सर झुकाए मुस्कुराए आडो पी थे तो या रसूलुल्लाह अज दस्त से अली कदे खो हो अल्लाह करे मां पहुंची सका तो हेड़ी मौसम माहौल में नथो गलाए केड़ी मल गलाइंदे हाथ बुलंद करे हैदरी ये न दुश्मन अली मार नारो हैदरी। जाबिर बिन अब्दुल्लाह अंसारी हथ अदब सा बधी चे तो या रसूलुल्लाह मुड़े दिसो सर खणो या रसूलुल्लाह अली कदे खा कोलाब जियल वारो नबी मुस्कुराए चे तो जाबिर जदे या कदे न हुई अली होयो। ये जगह कदे चे तो न कदे तवज्जो आहे अलाए या कदे न हुई अली होयो। 25,000 साल आदम जी खिलकत का पहिरिया नबी तो फरमाए मां मोहम्मद जे नूर है अली जे नूर अल्लाह जी तस्बीह और तकदीस पे कई से 25,000 साल अल्लाह जी इबादत पहिरा कैसे आदम होयो ही न तवज्जो आहे लाइक पहिरा मता समझे तो तेरी रजब को पो अली न न रजब होयो ही न अली होयो। मक्को मदीनो होयो ही न अली होयो। टाइम होयो ही न अली होयो तवज्जो आहे लाइक सुल्ब आदम मोहम्मद तो फरमाए नबूवत और रिसालत विलायत और इमामत जो नूर मुंतकिल थींदो आयो। आदम जे सुल्ब मां इब्राहिम जे सुल्ब मां इस्माइल जे सुल्ब मां इसहाक जे सुल्ब मां गुजरंदो कोलाब जियल वारो आखिरी स्टेज अल्लाह के एड़ी पसंद आई जो मां मोहम्मद जे नूर के सुल्ब अब्दुल्लाह में रखे अली जे नूर के सुल्ब अबू तालिब में रखे। जाबिर दसिया कहानी ताली की आए ताके भी दसिया ना हलाउंदा नजफ तेरी रजब ॾिसणी तो नजफ ॾिसो खुदा जो कसम सलावत पढ़ो बुलंद आवाज। मुशरिम बिन वैब राहिब इबादत गुजार यमन के रहने वालो राहिब के चबो जब अल्लाह जी तस्बीह तहलील जिक्र व फिक्र इबादत बगैर लालच लम्हे लोम जी कर उन्हें के राहिब अगली पे तो मां छजा तहानी थकी पे वना एक ब समझो पढ़ंदो एक सलावत एड़ी पढ़ो जो मुके खबर पवे ता राजी वेठा आयो। मुशरिम बिन वैब राहिब यमन के रहने वालो अल्लाह की इबादत कंदो 100 साल उम्र गुजरी बस राहिब के तो अल्लाह का कुछ न गुरु 100 साल असा मस्जिद में वोटंदासे चवंदासे हाणे नमाज पढ़ी आयो ॾे न 2 करोड़ तहां नायो वधाओ न नमो अलाए छो परेशान थी विया सर सजदे में हूंदो चे यार कर्ज़ी आया ॾे न खणा सर सजदे में राहिब चए थो मुंहिंजी 100 साल
अल्लाह जी इबादत में गुजरिया प्यासो रहियो पानी न घुरियो मास कोलाब जियल वारो दर्द थींदो जेकॾहिं लफ़्ज़ न सम्झई बुखियो रहियो खाधो न घुरियो मास बीमार रहियुमि शिफ़ा न घुरी मास 100 साल जे इबादत खां बाद हिकिड़ी दुआ थो घुरांस सर सजदे में रखी चयो मास मुंहिंजा अल्लाह कुछ न दे इन जो बदलो सिर्फ इहो दे पंहिंजे दोस्त जी ज़ियारत कराए अल्लाह करे मां मंजिल ते पहुंची पवां राहिब मुशरिम बिन वहब यमन जे रहण वारो आबिद ज़ाहिद 100 साल इबादत कई सिर्फ इन लालच में त अल्लाह को अल्लाह जे दोस्त जी ज़ियारत जी दुआ घुरा सर सजदे में रखी दुआ तो करे मुझे अल्लाह पंहिंजे दोस्त जी ज़ियारत कराए पंहिंजे दोस्त जी सॼे ॾींहं जा थक लही वेंदो आवाज़ कुदरत आहे राहिब सर सजदे मां खण जंहिं ते नज़र पवई इहो ई दोस्त आहे काशंद मिली वियो मूंखे मां सुनो या ॿुधण आयो आहे त हथ बुलंद करे हैदरी ॻाल्हि सम्झ अची वई ख़ालिक तो फरमाए सर सजदे मां खण नज़र पवई जंहिं ते इहो मुंहिंजो दोस्त में असीम दोस्त रिवायत जा जुमला आहिनि राहिब सर सजदे मां खयो अञा जो नज़र कयो त अबू तालिब जे चेहरे ते नज़र पेस जनाब अबू तालिब जे कदमन पे सर रख जो वाकई अल्लाह जो दोस्त आहे तवज्जो आहे अलाए राहिब सुञाणन पिया त हे दीनदार न बानीअ दीन आहे मुसलमान नथा सुञाणन ते मुसलमान आहे अबू तालिब जे चेहरे ते तू ही अल्लाह जो दोस्त आहे जनाब अबू तालिब मुस्कुरा कीअं ख़बर पई मां अल्लाह जो दोस्त आहे तवज्जो आहे अलाए कीअं ख़बर पई सॼे ॾींहं जा थक लही वेंदई कीअं ख़बर पई त मां अल्लाह जो दोस्त आहियां चए तो 100 साल इबादत कयमि न पानी घुरियो मांस न मानी घुरी मांस न बीमारी को शिफ़ा घुरी मांस कंहिं शइ जी तलब न रखियमि सिर्फ़ इहो दिलि में हुयो घुरंदो मां सवाल हिकिड़ो ॻाल्हि ख़तम पंहिंजे दोस्त जी ज़ियारत कराए तवज्जो आहे अलाए न घुरी मांस दुआ अल्लाह क़बूल करे छॾी तुंहिंजे चेहरे ते नज़र पई जनाब अबू तालिब ॾिसी चए थो जेकॾहिं तो दुआ घुरी आहे अल्लाह जे दोस्त जे ज़ियारत जी हाणे का ॿी अहिड़ी दुआ घुर ॾिसां क़बूल थिए थी ॿी दुआ घुर ॾिसां क़बूल थिए थी कोलाब जियल वारो हाणे राहिब छा कयो पैर पैर ते रखे हथ बुलंद कयईं अबू तालिब जे चेहरे ॾे ॾिसी मुंहिंजा अल्लाह मेहमान हुजे हा ज़मीनी त खाधो हितां जो खारायां मेहमान मोकिलियो अथई अर्श खां ताम भी मोकिल अर्श खां त खाराए दुनिया वारनि खे ॾसिया अबू तालिब जो मक़ाम केतिरो बुलंद आहे ईअं न हथ बुलंद करे हैदरी ॾसणु चाहियां थो त अबू तालिब जो मक़ाम केतिरो बुलंद आहे अञा दुआ जा हथ उते ई हुया तश्त मेवन जो आॾो लॻो ठका वेठायो था तश्त मेवन जो खजूरूं अंगूर ॾाढ़ूं बर्मा आवाज़ ॾेई चएसि थो अबू तालिब पंहिंजी मिल्कियत अथई खा तवज्जो आहे अलाए जंहिंखे बि ॾींदुमि त तुंहिंजे सदके में ॾींदोमांसि पर हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी छॾिजो राज़न में राज थई हे अनार अनार न समझा नूर अली समझ जाओ हिते न खाएगा मक्के वजी फातिमा बिनते असद सां गॾु खाएगा अॼु मुंहिंजी दिलि चाहे थी त 2-3 कलाक पढ़ा जनाब अबू तालिब मुस्कुरायो हिकिड़ी ॻाल्हि कई वञा वाहिद मेवन में अनार थी जंहिंजे लाइ हुकुम अकेलो खाइजा थका वेठायो मां सम्झा थो
लगे तो मुतालियो घटा तहजीब इस्लाम किताब पढ़ तो खबर पौंदई मासूम नबी तो फरमाए अनार अकिल इन्हें करे जो इनमें एक जन्नती दाणो होंदो आ काई खबर न के जो नसीब थी सोचे समझी दाना कड़ी खाए जा तने थे के मर्तबे मुनाफिक आयो या रसूलल्लाह तो जो चेवा जन्नत मुनाफिक दे हराम आ सजे दिन जा थकल ही विंदई मां जन्नती मेवो जियरे खाई आयो आ नबी तो फरमाए सब कुछ थी सके तो तकदीर बदल जी सके थी पर मां मोहम्मद जो फरमान नथो बदल जी सके तू जन्नत जो मेवो जोड़ नहीं पाजे दाढ़िया के त छंड थका वेठा आयो छा पड़ा पाजे दाढ़िया के त छंड खबर पौंदी अन्या जो धूणो ॾिने दाणो ॿाहिरि किरियो सामने कुकड़ बिठो भजंदो आयो दाणो खाधे नबी तो फरमाए तो जड़े मुनाफिक जन्नत जायज ही ना माया हाथ बुलंद करे हैदरी यार समझ में पानी दिसी मुझी पे दिल थे तो गिलास खपे सलावत बड़ो बुलंद आवाज लगो सलावत हो रहा पढ़ो एक सलावत ऐडी पढ़ो जो अज रात ही दुआ कबूल थी वजी